नमस्कार दोस्तों, आप लोग देख बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के तो मालूम बा जो कि खेसारी लाल यादव की फिल्म दुल्हन वही जो पिया बनवावे जो कि 14 जनवरी की रिलीज किया गया था, तभी जो कि दूसरा सप्ताह में सिनेमा घर में चल रहा बा। जो कि पहला सप्ताह जो कि बहुत ही अच्छा, बहुत ही बेहतरीन गेल बा। तो दूसरा सप्ताह के भी सिनेमा घर के लिस्ट आप लोग के बीच में आ गया बा, जो कि स्कीम पर देख सकत बानी। खेसारी लाल की फिल्म दुल्हन वही जो पिया मन भावे जो कि दूसरा सप्ताह के सिनेमा घर के लिस्ट बा स्कीम पर। तो आप लोग भी देखिए सिनेमा घर के लिस्ट और नहीं सिनेमा घर में जाइए देखिए और देख कर नीचे कमेंट बॉक्स में कि आप लोग के खेसारी लाल की फिल्म दुल्हन वही जो पिया मन भावे सबसे महंगा बजट वाला आप लोग के देखे में कैसे लगल। अब तक जिन भी दोस्तों लोग देख ले बानी दुल्हन वही जो पिया मन भावे सिनेमा घर में फिल्म, तो नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि आप लोग के खेसारी यादव जी की फिल्म बहुत ही महंगा बजट वाला आप लोग के देखे में कैसे लगल, काहे कि लंदन में शूटिंग हो रहे। आप लोग तो देख ले आप लोग के तो मालूम है कहाँ के सीन बा, में कोई भी बड़ाई करे के बात बा ना कि जहाँ के सीन बात आप लोग तो टेलरों में देख ले बानी, आप लोग फिल्म देख ले बानी, तो आप लोग को मालूम है बा। अगर ना देख ले बानी तो आप लोग भी नहीं सिनेमा घर में जाइए, सिनेमा घर के लिस्ट देख कर और देख कर नीचे जरूर कमेंट बॉक्स में बताएं, काहे कि बहुत ही महंगा बजट की फिल्म बा। तो दूसरा सप्ताह में सिनेमा घर में चल रहा बा, दूसरा सप्ताह की लिस्ट भी आ गई बा। आप लोग भी देखिए और देख कर नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।